ब्लॉग की शुरुआत मेरी गुड़िया रानी के साथ। हेलो जी, राम राम सारा ने, स्वागत है आपका मेरे एक और नए ब्लॉग में। अगर चैनल पर नए आए हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर लियो। सवेरे सवेरे जसबी काढण लगी थी झाड़ू और मेरी माँ ने लगा रखी थी रई। फिर मैंने देख्या घी आ गया था, मेरी माँ बोली, "बेटा बंद कर दे।" मैं कहा, "ठीक है माँ।" बंद कर दी मैंने रई। फिर मैं काढण लगी थी झाड़ू और झाड़ू काढ के फिर मैंने लगा दिया था पोचा और जसबी और जसबी की दादी काढण लगे थे घी। फिर मेरी माँ जसबी ती खुआण लगी थी। इसका रिएक्शन लास्ट में देख लियो के है। इस ती इसी सच्ची जम्मा नहीं अच्छी लगती, रोटी पाणी दूध लासी है। दुकान आली भी कोनी लगती, वा बात कोनी कि या दुकाना की खांदी हो। फिर मेरी माँ ने जसबी तक खुआ दिया था घी और फिर मेरी माँ बाळण लगी थी आग। कल रात ने मेरे गेल यो ही सिस्टम होया था, मतलब शाम ने रोटी बनाने की सोची थी मैंने चूल्हे पे, आग ए कोनी बळी क्योंकि चमासा सा आ रहा नी, कुछ लाकड़ी सीली हो री, कुछ बूंदा भीज गई थी। मैं तो उल्टी गैस पे लगी थी, फिर मेरी माँ ने तो बना दी थी आग बाळ के। फिर मैं आ गई थी ऊपर, ऊपर का पहले मैंने झाड़ू काढ दिया था और फिर पोचा लगा दिया था। फिर मैं नीचे चली गई थी, मेरी माँ बनाने लग रही थी रोटी। फिर इतनी देर में आ गई थी मुस्कान, या है मेरी मौसी की लड़की, मतलब मेरी सासू की बेबे की लड़की, या है मेरी मौसी। फिर मैंने सबके नमस्ते कर दिए थे, मेरी मौसी और के, और जिस पर लेने थे उन पर नमस्ते ले लिए थे। यो है मेरा देवर। फिर उन्होंने, "लो भाभी, आप खातर अमरूद ले आए।" इनका पेड़ा अमरूद का, मीठे अमरूद है छोटे छोटे भी। फिर मैंने दे दिया था सब तक पाणी और ये सारे जसबी धोरे लग गए थे, भीतर आए भी कोनी, बोले, "हम तो इसे के मारे आए हाँ, तो ओड़े खड़े होवांगे।" पाणी दे के फिर मैंने बना दिया था सब खातर रूहअफ़ज़ा पाणी। मेरी माँ चली गई थी धार काढण, फिर मैंने इतने मेरी मौसी तक और मुस्कान तक दे दिया था पाणी। गेल्ले जसबी जा रही थी वो आपका काका गेल्ले, फिर और गेल्ले मैंने पी लिया था। मेरी माँ आ गई थी फिर धार काढ के, फिर मैंने फ्रिज में धर दिया था इतना पाणी। फिर मेरी माँ ठा ल्याई थी, गौरव तक दे दिया था और आपने भी पी लिया था पाणी। फिर मखा, "गौरव तो तू इतना लंबा है, सच्ची में बहुत लंबा है कि कैमरे में भी कोनी आंदा।" फिर हम सारे बैठ के बात करने लगे थे और साथ में पानी पीने लगे थे। फिर मेरी मौसी लाई थी 2 लीटर की बोतल दूध के भर के। मैं, "मौसी दूध तो होवे ना?" बोली, "कोई नहीं, थारे म्हैस डेढ़ा देवे है।" तो बोली, "मैं ले आई।" फिर मैंने दूध गर्म कर दिया था। फिर मेरी मौसी कुछ फ्रूट कोनी लेके आई थी, बोली, "मैंने तो कोई रेहड़ी राड़ी कोनी मिली भाई।" फिर मेरी मौसी ले आई थी पेड़े, गड्डी में है शायद कोई हलवाई, वो समोसे भी एंडी बनाया करे, या तो मेरी मौसी समोसे लेके आया करे हैं। फिर मेरी मौसी ले आई थी पेड़े, ये भी बेस्ट थे। फिर मैंने बना रखी थी घिया की सब्जी, तो मतलब मेरी जो ननद है वो थोड़ी कम राजी होके खावे। फिर मैंने साथ में बना दी थी सेव भाजी, दो सब्जी हो गई थी। फिर डांस करने लगी थी जसबी। नाच रे बेटा। इतनी को नाच। फिर मोनू जी जा रहे थे खेत में, फ़ोन करा छोड़ गए थे, तो गौरव बुला लिया था बाइक पर जाके। फिर मैंने इनका पाछे सब तक पेड़े टेस्ट करवाए, मखा, "किसे है?" गौरव नू बोल्या, "मस्त है भाभी।" फिर इन तक भी दे दिए थे पेड़े और हम सारे बात करने लगे थे पेड़े खांदे खांदे। फिर मेरी माँ ले आई थी गाम में तो दो ड्रेस, बेबी ड्रेस, क्योंकि मेरी माँ ने जाना था किते बाहर झुलवा पूजन के फंक्शन पे। हम तो जा कोन सके क्योंकि मेरी मौसी आ गई थी, तो मेरी मौसी और उधर बैठना भी बहुत ज़रूरी था। फिर मेरी माँ और मेरे पापा तो चल दिए थे फंक्शन में, और मैं, गौरव, मेरी मौसी सारे चले गए थे ऊपर। लाइट आ गई थी, जसबी सुआ रखी थी, इनका जग कोन पड़ रही थी, ठाण लग रहे थे इसकी। फिर मैंने मोनू पे मंगवा ली थी कोल्ड ड्रिंक और मतलब चिप्स वगैरह, चॉकलेट वगैरह। मखा आज तो चिल करेंगे पार्टी, क्योंकि मेरी मौसी भी नहीं जमा बालकां बरगी नू कोनी कि वो मौसी है तो ले, यह है जो म्हारे बरगी है, मस्त है मेरी मौसी का नेचर भी। फिर मैंने सबके कोल्ड ड्रिंक घाल दी थी, बल्कि चॉकलेट भी लेके आए थे, ये तीन ही लेके आए थे। फिर हम लोग किसी तक कोन दी, जो किटकैट की थी वो मैंने खा ली थी और मैंने मुस्कान ती अर गौरव तक दे दी थी। फिर मैंने कोल्ड ड्रिंक घाल के दे दी थी सब तक। किसकी मौसी? मुस्कान की। तो किसकी बेबे? मैं मेरी पापा की। अर तो किसका है? मैं मेरी माँ। अच्छा। हंसी मजाक कर लिया था हमने, खूब सारा बात कर ली थी। फिर मैंने बना दी थी चाय मेरी मौसी खातर और मोनू खातर, क्योंकि ये कोल्ड कॉफ़ी पीवे कोनी। फिर मन्ने, मुस्कान ने और गौरव ने पीनी थी कोल्ड कॉफ़ी, तो मन्ने म्हारी तीना की बना ली थी कोल्ड कॉफ़ी, मेरी मौसी की और इनकी बना दी थी मैंने चाय। फिर जिस जिसने कोल्ड कॉफ़ी ठानी थी उसने ठा ली, जिसने चाय ठानी थी उसने चाय ठा ली, और सबने अपनी अपनी ठा के पी ली थी। फिर जसबी बोली, "मम्मा, मैं भी पियाऊंगी, मैं पीऊंगी।" मखा, "ना भाई, तेरे काम की चीज़ कोनी।" फिर इसका मुंह को लगाई है जदे हटगी। फिर मैंने मेरी मौसी तक दे दिए थे पौधे तोड़ तोड़ के, जौन से भी डाली ते लागण के थे, और सूट कर दिया था मेरी मौसी का। और फिर मेरी मौसी ने दे दिए थे जसबी तक 500 रुपये ड्रेस के। मखा, "ना मौसी, ये तो बहुत घणे हैं।" बोली, "ले ले, घणे किमें कोनी, आजकल किमें कोनी आंदा।" फिर मेरी मौसी और ने कर दी थी जान की तैयारी, गौरव करने लग गया था बाय। जसवी तक, और फिर हमने सब तक बाय भी कर दी थी। फिर मखा चलो चलो धूप होगी, तौले भाज लो, क्योंकि बादलवाई हो रही थी। फिर एकदम धूप भी होगी। फिर इतनी देर में मेरी मौसी होर गए थे, मेरी माँ होर आगे थे। फिर मेरी माँ दिखाण लगी थी सूट जो जो भी करे थे उनने, मतलब जिसका फंक्शन में जा रही थी। मखा सही है, बढ़िया है। फिर ये डोंगे बैंडे थे उनने कटोरे से, और मेरी माँ लेके आई थी वाइट रसगुल्ले। हाँ, वाइट रसगुल्ले थे। फिर इनका चाल रही थी सूल, मैंने कह दी थी, "न्यू ले लो, खून पी लो मेरा।" फिर मखा ना, रहण दो, के करूँगी खून पी के। तो फिर मैं धोण लगी थी बर्तन, इतनी देर में आ गया था मानव। क्या के है? के नाम तेरी बेबे का? यो था मेरा जेठ का लड़का, और आज मेरे जेठ की लड़की के बर्थडे है, तो उस खातर ये समोसे और मिठाई आए थे। फिर मैंने कर दी थी नमकीन चावल बनाने की तैयारी और चले गए थे बर्थडे पार्टी में। उड़ै जाके मतलब केक का की कटिंग करण लग गए थे। जसवी देखै थी और बार बार न्यू हो रहा था, यो के है, के है, क्योंकि जसवी ने पहली बार देखा है नी, तो जसवी खराब तो करै कोनी थी, बाकी न्यू देखै थी, हाँ, के है, के है। फिर छवि का कटवा दिया था केक हमने, और सब तक खुआ दिया था छवि ने, पहला अपनी दादी तक, माँ तक, और फिर बारी मेरी आगी थी। और फिर मानव न्यू बोल्या, मैं खुआऊंगा मेरी बेबे ने, तो मानव खुआण लगे था केक अपनी बेबे ने। मतलब इन तीनों बेबियां का नाम लूँगा, जसवी, छवि, प्रावी, मतलब सारे का वी पे है लास्ट में। फिर ये डांस करण लगे थे। मटका, पाछो चढ़ा। मटका, लुगाइया की दाल चाल है।